You are now listening to a Sombats production. दोबारा जोरा दिल को मैंने दोबारा जीने लगा था, जिंदगी को मैंने दोबारा कत्ल कर दिया मुझको तूने, दोबारा ठुकरा दिया मुझको तूने, दोबारा धोखा दे दिया मुझको तूने। एक धोखा तो और धोखा नहीं था, एक धोखा तो मौत के बराबर था, मर के भी जी सकता था मैंने तेरे लिए, पर दोबारा धोखा देने का एहसास नहीं था। You are now listening to a Sombats production. रुला दिया मुझको तूने, किसी और के खुशी के लिए दिल जोड़ के तोड़ दिया तू मेरा, ठुकरा दिया तूने मुझको ही ना, प्यार करता था मैं तुझको, भरोसा दिलाया था तूने मुझको, दोबारा जीने सिखाया था तूने मुझको। यूं ही बदल गया था, धोखा भी मिला था, यही प्यार हमें रुला भी देता है, हंसना भी कहता है, इस प्यार ने ही तो सिखाया हंसना और रोना, ये प्यार की हंसी से हमको ना मालूम था, रुला के हंसना हंसते रुलाना, यही तो हमकी दिखावा था, रुलायो है दिल को भी हंसाना पड़ता है, सबसे हमारे दुख को छुपाना पड़ता है, यही तो हमारी जिंदगी है। হ্যালো গাইস, দাদা ভালো আছেন? তো নতুন গানটাই দেখা পাস গানাই উঠছে, এটা আমার নিউ র্যাপ সং। তার গানটা ঠিক আছে, সিঙ্গার অতি গানটা ভালো হলে কমেন্ট করবেন, ভালো করে সাপোর্ট করবেন। ওদের ভালো করে গান গায়, কিন্তু এবার গানটা খারাপ আছে বেশি। এটা ভালো লাগলে লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব করবেন। আর নতুন গান একটা গাইজ, আরেকটা গান আছে গাইস, তো গানটা ওটা চল আইবো গাইস কতদিনের মধ্যে। এঙ্কা এই র্যাপ সংটা আই পড়ছে, আমাদের পাচ্ছিলাম সং, কিন্তু আমাদের র্যাপ সং দিয়েছি এঙ্কা, ওইটা হচ্ছে দেরি না বলতে র্যাপ সং দিয়েছি। आणि तारीख दिसे দিকে তারিখের মধ্যে গান টান না গেয়ে কিন্তু আমরা নতুন সং দেওয়াতে র্যাপ সং গাইছিলাম আগেই, এই র্যাপ সং মধ্যে যাচ্ছি বর্তমান। দোকাবার সংটা পরে যে মোড়ে আল্লাহ রাখলে। তো গাইস ভালো লাইক শেয়ার সাবস্ক্রাইব করবেন, বাই।